इंसानी जिस्म बिल्कुलु एक मशीन जियाई आहे जंहिंजा सब जो सब पुर्ज़ा सही नमूने कन कनि तॾहिं सिहतमंद ज़िंदगी गुज़ारे सघिजे थी पर जेकॾहिं को बि उज़वो सही नमूने कमु न करे त ज़िंदगी गुज़ारणु ॾुखियो बणिजी वेंदो आहे जिस्म जा केतिरा ई उज़वा अहिड़ा आहिनि जिन में थोरो थी, थी पवे त उनजी फौरी तौर ते तकलीफ़ थींदी थी आहे या वरी उहो जल्दी ज़ाहिर थी पवे थो जॾहिं त कुझु उज़वा अहिड़ा बि कमकार ख़ामोशी खराब ज आम होंगे खराबी की जैसे मे जिंदगी बचा ही सबब है डॉक्टर घट में घट हर बिन्न साल में जिसम का मुकमिल मुआइनो कराने मशवरो खर्चन था सेहत बात मुकमल जान मिली वज थी अजक घनी मसरूफियत महंगाई दौर में केंो वक्त सालों मुकमल मुआइनो कराई घट में ही खराब है, है।, है असर या जरूर थी बली चुप चाप में यात्री जो कह ध्यान ही न कुछ अहरा आम तरीका बुधाई जिनकी मदद से रुगो टीकंड तव्हां पंहिंजे जिस्मानी सिहत जे बारे में ॼाण हासिलु करे सघो था जेके तरीक़ा पुराने दौर जे माण्हुनि जा पसंदीदा तरीक़ा हुआ इंसानी हथन की आंगरियों में जिसम के तमाम अहम हिस्सों अहसब मौजूद हों सब है आंगरियुन की मदद जिसम मुक्तल से जिसम के मुख्तलिफ़ हिस्स की सेहत बाबत जान हासिल कर थी आंगूठे ज नहवारी पार के जोर दियण से जदर तूर महसूस थिए मतलब आ है ता फिफुड़ मुतािर थी रहा उ कम सही नमूने न पेन शहादत वी आंगुर की नहवारी पहाड़ के जोर दिये

विचीं ऐं उन जी भर वारी मतिलबु आंगुर जे नहनि जी पहाड़ुनि खे दॿाइण सां जेकॾहिं सूरु महसूसु थिए त इन जो मतिलबु इहो हूंदो आहे त तव्हांजी दिलि सही नमूने कमु नथी करे छो त वारी आंगुर जो सिधीअ रीति दिलि सां ॻाढापो हूंदो आहे जॾहिं त हुन जूं कुझु रगूं ऐं तंदूं विची आंगुर सां बि जुड़ियल हुजनि थियूं चीच या नंढी आंगुर जे नह जी पहाड़ खे दॿाइण सां जेकॾहिं तव्हांखे सूरु महसूसु थिए त हिन जो इहो मतिलबु थियो त तव्हांजो नंढो आंड्रो सही

તં તાઈ હાથ કે बंदी रखो પોય હાથ કે ખોલે વઠો જેકને તમાજે હાથ મે 15 કા 30 સેકન્ડ તાઈ જે વખત મે તેજીસા રત પાપસ આચી વણી થી તેન જો ઈઓ મતલબ થયો તો તમાજે જિસમ મે રત જો રગું એ દિલ સહી નમૂને કમ કરે થી જેકડે ઈ નથી એ ત સમજી વણ્યો તો રદજી રગું નયા દિલ જે જિસમ મે રત મોકલણ વારે કમ મે ખરાબી થી વયા હૈ उन खां पोइ ज़मीन ते मुंह भर ऊंधा सुम्हो ऐं ॿई बाहूं बि सिधियूं कयो पोइ पंहिंजी चेल्हि खां हेठि वारो धड़ मतिलबु ॼंगू मथे खणण जी कोशिशि कयो ऐं टीह सेकंडनि ताईं इहा मश्क कयो अहिड़ी रीति ॿिए मरहाले में चेल्हि खां मथियो धड़ ज़मीन खां मथे खणो जॾहिं त टंगू ज़मीन ते पयल हुजनि इहा मश्क बि टीह सेकंडनि ताईं ज़रूरु कयो जेकॾहिं तव्हां इहे ॿई कम सवलाई सां ऐं बिना कंहिं तकलीफ़ जे करे वञो था त हिन जो इहो मतिलबु थियो त तव्हां कुल ख़ासि करे करंघीअ जी हॾीअ में को बि मसइलो न आहे तव्हां हॾियुनि ऐं पुठनि हिसाब सां सिहतमंद आहियो पर जेकॾहिं तव्हां इन दौरान तकलीफ़ महसूसु कयो या तव्हां इहे मशकू नथा करे सघो त इन जो इहो मतिलबु थियो त तव्हांजे करंघीअ जी हॾी पासीरियुनि या चेल में, में मसइलो आहे ऐं तव्हांजे कुल्हनि पुठा बि सही नमूने कमु नथा कनि